डार्लिंग प्यार झुकता नहीं के अपार सफलता के बाद निर्देशक भारती वर्मा के जीरो बनही हीरो पिक्चर हा सिनेमा घर मा धमाल मचाथे। संगवारी हो, आप मन ला ये जानकर अड़बड़ खुशी होही कि ये पिक्चर ला लेके लोगन मन मा जबरदस्त उत्साह हे, उमंग हे। जब ये पिक्चर शुक्रवार को 30 तारीख को रिलीज होइस हे, तो लोगन मन के जबर हुजूम देखे बर मिलिस हे। श्याम टाकीज में पूरा टाकीज से लेके पूरा रोड तक लोगन मन के भारी भीड़ रहिस हेवे। एखर बाद भी अब ये भीड़ खत्म नहीं होथे। सिनेमा हॉल में अइसन लगत हे जानो मानो मेला लगे हावय। आप मन ला ये दिखात हों श्याम टाकीज के ये नज़ारा ए, जब पिक्चर रिलीज होइस हे तो देख सकथो आप मन कतना लोगन मन के भीड़ रहिस हेवे। और ये पिक्चर के कहानी कुछ अइसन हे कि पहली बार मन कुरैशी हा डबल रोल के भूमिका में नजर आए। यही कारण हे कि लोगन मन हा ये पिक्चर ला बहुत ज़्यादा पसंद करत हे। साथ ही ये पिक्चर के गाना ला बोले जाए, चाहे कॉमेडी बोले जाए। अबे ये तोर मोहनी खुशबू नो हे बे, ममा पादत हे तेन बस्सावत हे, छी यार। आर मास्टर के जबरदस्त कॉमेडी हे, जैसन वो पियक्कड़ के रोल करथे, जैसन हम यूट्यूब में देखे हन, अब बिल्कुल एक बड़े पर्दा में एकर जबर कॉमेडी लोगन मन ला बहुत ज़्यादा हंसावत हे, लोटपोट करत हे। यही कारण हे कि पिक्चर लोगन मन ज़्यादा पसंद कर। खास बात ये हे कि 2023 में विधानसभा चुनाव होने वाला है और ये चुनाव से पहले ही सिनेमा हॉल में चुनाव के पूरा माहौल हे। और चुनाव चिन्ह जो भी हे, बड़ा कॉमेडी हे और मज़ेदार हे। यही कारण हे कि लोगन मन ह बिल्कुल ये पिक्चर ला देखे बर नहीं छोड़त हे। तो अगर आप मन भी समय निकालो और पूरा पारिवारिक पिक्चर ये और पारिवारिक पिक्चर ला मया दुलार दो। कैसी लगी फिल्म? अच्छा था। क्या चीज अच्छी लगी आपको? वो हीरो का एक्टिंग अच्छा किया। और जो एमे जो मैसेज देगे वो का पसंद आई आपको? मैसेज मतलब अच्छा था, मोटिवेशनल टाइप था। मतलब किसी को भी मतलब लेके ना मजाक नहीं करना चाहिए था। आप अरे सुपर डुपर हिट है भाई मूवी। तो संगवारी हो, मोर गोठ बात आप मन ला कैसे लगिस हे, मोला कमेंट करके जरूर बताहू। तो अभी बर अतनेच, और ये पिक्चर ला लेके और जो भी कुछ जानकारी मोला मिलही, मैं आप तक साझा करहूँ। अगर मोर चैनल अगर आप मन सब्सक्राइब नहीं करे हो तो बिल्कुल चैनल ला सब्सक्राइब करो, मोर साथ जुड़ो और छत्तीसगढ़ के अवैया नवा पिक्चर के बारे में गोठ बात करबो। तो अभी बर अतनेच, जय जोहार, जय छत्तीसगढ़।